नमस्कार, जय डुग्गर, जय मां बोली। तुस दिक्खा करदे ओ गुलिस्तान डोगरी खबरें गी ते अ'ऊं आं तुं'दे कन्नै प्रियंका चौधरी। ते इस बेल्लै जेकर एह् गल्ल करां, करसान भ्राऽ जेह्ड़े न, जेह्ड़े डेयरी दा जेह्ड़ा बिजनेस चला करदे न, जिं'दी घरा दी जेह्ड़ी आमदन ऐ, ओह् गौ दा दुद्ध बेचियै गै होआ करदी, ओह् इस बेल्लै बड़े परेशान न। ते तमाम करसान वर्ग ऐ जेह्ड़ा, ओह् इस बेल्लै जम्मू कश्मीर सरकार अग्गें इक्को अपील करा करदा ऐ कि एह् जेह्ड़ी स्किन डिजीज ऐ, यानी कि लंपी बमारी ऐ जेह्ड़ी डंगरें च इन दिनें काफी ज्यादा प्रज्वलित ऐ, इसी लेइयै आपदा घोशत जेह्ड़ी ओह् करी दित्ती जा, तां जे एह्दे बक्खी कोई ध्यान ऐ जेह्ड़ा ओह् संजीदगी कन्नै दित्ता जाए। गल्ल करचै माल मवेशियें गी आई दी इस लंपी स्किन डिजीज दी जेह्ड़ी बमारी ऐ, ओह्दे थमां करसान भ्राएं गी बड़ा ज्यादा नुकसान होआ करदा ऐ। जेह्ड़े दुद्ध बेचियै अपने आमदन कमाइयै अपने घरा दी जीवनी चला करदे न, उन लोकें गित्तै बी इस बेल्लै काफी ज्यादा इक आर्थिक खतरा जेह्ड़ा ओह् मंडरा करदा ऐ, क्योंकि लोक जेह्ड़े न, आम लोक ऐ, आम जनता ऐ जेह्ड़ी, ओह् दुद्ध लैने थमां इस वक्त गुरेज करा करदी ऐ ते बड़े सारे लोक इस वक्त असमंजस च न कि किस चाल्ली कन्नै अपने इस कम्म गी जेह्ड़ा ऐ ओह् चलाई सकदे न। इक दे बाद इक मवेशी हून अपनी जान बी गवान लगे न। पैह्लें ते इस चाल्ली कन्नै हा कि किश मवेशियें च एह् जेह्ड़ी लंपी स्किन डिजीज ऐ, एह् जेह्ड़ी बमारी ऐ, एह्दी पुश्टी होई ही, लेकिन डंगरें गी जान दा नुकसान नेईं हा। लेकिन ओह्दे परैंत एह् जिसलै जिसलै बमारी बधदी गेई ते हून इक इक करियै एह् बेजुबान जानवर जेह्ड़े न, गौ माता जिसी हिंदू धर्म च सारें कोला सर्वश्रेष्ठ मन्नेआ जंदा ऐ, हून इं'दी कुतै ना कुतै मौत बी होआ करदी ऐ, जेह्ड़ी अपने आप च गै इक चिंता दा विशे ऐ। ऐसे च माल मवेशियें दी गल्ल करां ते जिन्ने माल मवेशी पालक न, करसान न, ओह् सरकार कोला मंग करा करदे न कि इन परिस्थितियें गी दिक्खियै, इस पूरी बमारी गी मद्देनजर रखदे होए आपदा जेह्ड़ी ऐ ओह् घोशत करी दित्ती जानी चाहिदी। उत्थै गै नुकसान चुक्कने आह्ले करसान भ्राऽ, डेयरी दे जेह्ड़े चालक न, उ'नेंगी मुआवजा दिलाने दी बी इक कोश्ट कीती जा करदी ऐ ते उं'दी बी इ'यो फरियाद ऐ कि सानूं किसे किस्म दा कोई ना कोई मुआवजा जेह्ड़ा ओह् जरूर दित्ता जाना चाहिदा। करसानें एह् बी गलाया कि लंपी रोग दे संक्रमण जेह्ड़े न, ओह् अग्गें बी बधा करदे न ते इक मवेशी दे बमार होने दी हालत जेह्ड़ी ऐ, ओह् बाकी जानवरें गी जरूरी दवा देने, मतलब ऐसा ऐ, हाल बनी चुके दा ऐ कि जे कुसै दा डंगर बमार ऐ ते आस्सै पास्सै दे लोक बी कुतै ना कुतै डर त्राह् च न ते अपने डंगरें गी बी दवा दारू देने गितै इच्छुक होआ करदे न। ऐसे च उं'दा बी खर्च बधी गेदा, जिन्नै डेयरी रक्खी दी ऐ ते ओह्दे कोल इक डंगर ते होना निं, कम से कम 10-12 डंगर ते होने ना, जां किश लोक एह्दे शा बी बद्ध जेह्ड़े डंगर रखदे न, जिं'दी बड्डियां बड्डियां डेयरी फार्म न, ते ओह् गला करदे न जे इं'दे इक बी डंगर गी एह् लंपी जेह्ड़ी रोग ऐ, लंपी रोग ऐ जेह्ड़ा संक्रमित पाया जंदा ऐ, ते बाकी डंगरें गी नेईं होई जाए, एह्दे गित्तै पैह्लें गै उ'नेंगी दवा दारू देना शुरू करी दित्ता जंदा, जेह्दे करियै खर्चा जेह्ड़ा ऐ ओह् बधा करदा ऐ, आमदन जेह्ड़ी ऐ ओह् दिन प्रतिदिन घटा करदी ऐ ते खर्चा बधा करदा ऐ। ऐसे च जेह्ड़ी एह् बमारी अग्गें बधा करदी ऐ, एह् करसानें गी नुकसान देआ करदी ऐ ते अज्ज तक 110 मवेशी जेह्ड़े न, ओह् अपनी जान इस बमारी थमां ग्रस्त होइयै गवाई चुके दे न। ते जम्मू कश्मीर डेयरी फार्म्स एसोसिएशन दे जेह्ड़े प्रधान न, उ'नें बी गलाया कि सरकारी आंकड़े न जेह्ड़े दर्शा करदे न कि 110 मवेशी इस वक्त मरी चुके दे न, लेकिन ऐसे करसान भ्राऽ बी हैन जेह्ड़े लंपी स्किन डिजीज थमां जिं'दे डंगर मरी चुके गेदे न, उं'दा शायद आंकड़ा दर्ज बी अजें तकर नेईं कीता गेदा ऐ, लेकिन उस बारै जानकारी अजें तकर फिलहाल नेईं मिली, क्योंकि केई दूर दराज ग्राएं पिंडें दी गल्ल करचो ते अजें तकर केई करसान भ्राएं गी बी निं पता कि इ'नेंगी होआ केह् करदा ऐ, क्योंकि जिस चाल्ली कन्नै एह् बमारी फैला करदी ऐ, एह् कुतै ना कुतै हर इक जेह्ड़ा खित्ता ऐ, ओह् अपने जेह्ड़ा ऐ, अंडर लै करदी ऐ, क्योंकि पैह्लें ते इस चाल्ली कन्नै किश इक्का दुक्का इलाके च गल्ल करचो ते इस बमारी थमां जेह्ड़े डंगर हे ओह् ग्रस्त हे, लेकिन हून हर इक इलाके च एह् बमारी जेह्ड़ी ऐ ओह् दिक्खने गी थ्होआ करदी ऐ। ऐसे च जे अगर नुकसान होंदा ऐ ते मुआवजा सरकार कोला मंगने दी बी इक कोश्ट कीती जा करदी ऐ। ते करसान भ्राऽ जेह्ड़े इस वक्त काफी तंगी कन्नै गुजरा करदे न, काफी मुश्कल कन्नै गुजरा करदे न, उं'दे बारै किश जरूर सोचना चाहिदा। ते इसी मद्देनजर रखदे होए एह् कोश्ट कीती जा करदी ऐ ते एही फरियाद कीती जा करदी ऐ कि इस बमारी गी आपदा जेह्ड़ा ऐ ओह् घोशत करी देओ, ताकि एह्दे गित्तै समें रौंह्दे किश ना किश प्रबंध कीते जान, ताकि करसान भ्राऽ जेह्ड़े डेयरी फार्म चला करदे न, उ'नेंगी बी किसे किस्म दा नुकसान जेह्ड़ा ऐ हुनै तक होई चुके दा, ओह्दी भरपाई जेह्ड़ी ऐ समें रौंह्दे होई जाग, लेकिन अग्गें गित्तै उ'नेंगी नुकसान निं होऐ ते होर कुसै बी माल मवेशी दी जेह्ड़ी मौत ऐ ओह् नेईं होऐ। एह्दे गित्तै किश ना किश हून जरूर सोचना चाहिदा। फिलहाल हुनै धोड़ी तकर तुस मिगी इजाजत देओ। बने दे र'वो गुलिस्तान डोगरी खबरें कन्नै। अ'ऊं परतियै तुं'दे कन्नै मलाटी करगी किश होर नमें विशे पर, किश होर नमें शब्दें गी लेइयै। फिलहाल जय डुग्गर, जय मां बोली।